अरे लड़ाई के तैयारी कर डरे हन प्रभु। ओकर सेती मैं हर सोचे हूँ कि बिना नेवताधिकारी के तो कन्हैया ह नी आवय। नी आय, नी आय। अइसे कह के तोर पास में नेवता दे बर आए हवं गा। बहुत बड़ खुशी के बात हे गा। हाँ जी। कन्हैया कथे, बहुत बड़ खुशी के बात हे। हाँ हो। है नी? काबर कि दूदी झन नेवता देवइया आए। आए। अउ ये मत में के झन। त ये काम करहू जी। का काम हे कन्हैया? मैं हा दूनों झन ला निराश नहीं करों भैया। अच्छा। तो कन्हैया बोलत हे। तो दुर्योधन कथे, हाँ बोल ना। अरे का बोलत हस तेला जल्दी बोल। भगवान कहे, तो एक तरफ मोर पूरा नारायणी सेना। अच्छा। अउ एक तरफ मैं अकेला। हाँ। अउ एक बात अउ सुनहू ना। का बात हे? अरे दूनों झन मिलके सुनो। मैं हर हाँ। कुरुक्षेत्र मैदान में, अरे भूल के भी शस्त्र नहीं उठाऊं। का गा, शस्त्र नहीं उठाऊं। अच्छा। अरे बाण नहीं चलाऊं। ओहो। यहाँ तक कि चक्र सुदर्शन भी नहीं चलाऊं। अच्छा।